अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां आहियां मुंहिंजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, सिंध में मकानी चूंडूं 18 जनवरी ते थियणूं आहिनि ऐं मकानी चूंडुनि जे हवाले सां केतिरनि पार्टियुनि खे तकबंदियुनि ते एतिराज़ बि आहिनि त उन्हनि मकानी चूंडूं फ़ौज ऐं अदलिया जी निगरानी में कराइण जा मुतालबा पिणु कया आहिनि। ऐं जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं अमन अमान जी, त सिंध में अमन अमान जो बि वॾो मसइलो आहे। शहरनि में दहशतगर्दी आहे त ॿेराड़ियुनि में वरी धाड़ेलनि जो राज आहे। हिन वक़्तु बि केतिरा ई माण्हू धाड़ेलनि जे चंबे में आहिनि। महांगाई, मकानीदारनि में करप्शन ऐं मुलाज़िमनि खे पघारूं न मिलण ख़िलाफ़ एहतजाज पिणु रिपोर्ट थींदा रहनि था। अॼोको प्रोग्राम सिंध में इन्हनि मजमूई मसइलनि जे हवाले सां कंदासीं, जंहिंसां असां स्टूडियो में महिमान आहिनि डॉक्टर सोराब सरकी, पीपल्स पार्टी जा MP आहिनि। वॾी महिरबानी अवांजी मां प्रोग्राम में डॉक्टर साहब, मकानी चूंडूं जीअं त 18 जनवरी ते कराइण जी ॻाल्हि कई वई आहे, तारीख़ ॾिनी वई। हिकिड़े तरफ़ सिंध जो वॾो वज़ीर चवे थो त असां 18 जनवरी ते असांजूं तयारियूं मुकमल आहिनि, असां मकानी चूंडुनि जे हवाले सां बिल्कुलु तयारु आहियूं। जॾहिं त ॿिए तरफ़ इहे बि बयान अचनि था त जेकॾहिं असांखे मार्च ताईं टाइम ॾिनो वञे हा त वधीक शफ़ाफ़ चूंडूं थी सघनि हा। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त असां शुरू खां वठी इहा ॻाल्हि कई आहे ऐं हाणे बि इहा ॻाल्हि कयूं था त इलेक्शन्स बल्दियात वारियूं थियणु खपनि। इहा असां ज़रूरु ऑब्जेक्शन हुई। सिंध असेंबली में बि असां जॾहिं रेज़ोल्यूशन पास कईसीं, उन रेज़ोल्यूशन में सिग्नेचरी मां बि हुयुमि, त उन में असां इहो चयोसीं त जेके हिन जहिड़े नमूने सां कोर्ट चए थी इन टाइम में पॉसिबल न आहिनि। बाक़ी रहियो सुवाल इहो त असां उन में हाणे काफ़ी अञा लोकल बॉडीज़ में बहितरी कई आहे। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त असां इहा बि बहितरी कई आहे, उन में असांजी हाणे सिंध काउंसिल जी मीटिंग हुई, उते जेके कमेटी जा मेंबर आहे उन्हनि ब्रीफिंग बि ॾिनी उन जे बारे में। उहा इहा बहितरी थी आहे। बहितरी इहा थी आहे त असां कोशिशि इहा कई आहे त जेके बि यूनियन काउंसिल जी सतह ताईं जेके बि फंड्स आहिनि या जेके बि माली इख़्तियारात आहिनि उहे उन्हनि ताईं डायरेक्ट उन यूनियन काउंसिल ताईं पहुचनि। थींदो ई आहे जो कॾहिं कॾहिं इहो प्रॉब्लम थींदो आहे त जॾहिं इहे फंड्स ॾिना वेंदा आहिनि त उहे या त जेको चेयरमैन चइजे ज़िले जो या वरी उन टाउन अॻे जीअं तालका हुया, तालके जो चेयरमैन, उहे फंड्स जेको आहे यूनियन काउंसिल जी सतह ताईं घटि पहुचंदा। पर हाणे असां इहा पूरी कोशिशि कई आहे त जीअं असांजो जीअं NFC अवार्ड थींदो आहे, उहो जीअं सूबे जो हिकिड़ो अवार्ड थींदो आहे, उन में जेके बि यूनियन काउंसिल आहिनि, टाउन कमेटीज़ आहिनि, उन्हनि ताईं डायरेक्ट उहे फंड्स पहुचनि त जीअं उतां जा जेके नुमाइंदा असांजा जेके चूंडजी ईंदा उहे अवाम जी ऐं उन इलाइक़े जी ख़िदमत करे। डॉक्टर साहब, वक़्त जी ॻाल्हि कई पई वई मुसलसल पीपल्स पार्टी जे तरफ़ां सुप्रीम कोर्ट गुज़िरियल 6 महीननि खां वधीक अरसो थी चुको आहे ॿुधणियूं करे पई त भई मकानी चूंडूं करायूं वञनि। 4 साल थी विया मकानी चूंडुनि जो टाइम पीरियड पूरो थी चुको त पीपल्स पार्टी पारां गुज़िरियल दौर में मकानी चूंडूं न करायूं वयूं। उनखां पोइ जेके तारीख़ूं ॾिनियूं वयूं उन्हनि तारीख़नि ते इहो बयानु ईंदा रहिया सिंध जे वॾे वज़ीर तरफ़ां त असांजूं तयारियूं मुकमल आहिनि, जॾहिं त डिले जे हवाले करण जे हवाले सां करारदादूं पास पे करायूं वयूं असेंबली में मेंबरनि खां। त इहे ॿिटी पॉलिसी छो पई इख़्तियार कई वञे जेका हाणे बि आहे त भई असांखे जेकॾहिं मार्च ताईं टाइम ॾिनो वञे त वधीक बहितर आहे? न, ॿिटी पॉलिसी न आहे। मां हिकिड़ी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, जहिड़े नमूने सां जहिड़ी सिचुएशन में पाकिस्तान पीपल्स पार्टी खे गवर्नमेंट मिली, आसिफ अली साहब, ज़रदारी साहब, वरी जहिड़े नमूने सां हिकिड़े लिहाज़ सां ईअं सम्झो त मिनी मार्शल आहे पर फुल मार्शल आहे। हिकिड़ो फ़ौजी डिक्टेटर जेको हिन वक़्तु जेल में मौजूदु आहे, जेल में पियो आहे, पर उन टाइम ते जंहिं टाइम ते आसिफ अली ज़रदारी पाकिस्तान पीपल्स पार्टी जॾहिं हुकूमत वरिती उन टाइम ते उहो प्रेसिडेंट हो मुल्क जो। हाणे जेल में अंदरि जेको माण्हू मौजूदु आहे, अॼु मियां नवाज़ शरीफ़ या मुस्लिम लीग नून उन्हनि खे जेल में कोन थी संभाले सघे। उन्हनि खां उते जेल में उन्हनि खां माना डिॼनि था ऐं उन्हनि खां साहु वञे थो। ऐं रोज़ु जेको आहे तव्हां पाण ॾिसो त उन्हनि में कहिड़ियूं तब्दीलियूं थियनि थियूं ऐं रोज़ु मुख़्तलिफ़ क़िस्म जा बयान अचनि था। पर मां सम्झां थो इहा आसिफ अली ज़रदारी साहब जी हिकिड़ी वॾी बसीरत हुई, असांजे सदर साहब जी, जंहिं त हिकु त उन खे हितां कढियो ऐं ॿाहिरि बि वियो ऐं माना इंतकाल इक़्तिदार पुरअमन तरीक़े सां थियो ऐं अलहमदुलिल्लाह असांजो प्रेसिडेंट बि थियो। उन ॿिया काफ़ी जेके इशूज़ आहे, हिकु त मां उन ते अचां पियो, उन में ईअं थियो जो उन में ॿिया खोड़ इशूज़ आहे। तव्हां ख़बर आहे त असां जेको आहे हिकु त आइन जो कबाड़ो थियल हो, आइन बहाल थियो ऐं सूबाई ख़ुदि मुख़्तियारी जेकी ज़ुल्फ़कार अली भुट्टो साहब जो ख़्वाबु हो, सूबाई ख़ुदि मुख़्तियारी सूबनि खे ॾिनी वई। इन सां गॾोगॾु ॿिया जेके बि जेके मुल्की जेके हालतूं हुयूं उन में तव्हांखे पाण ख़बर आहे त जाॾे काॾे कोलिशन गवर्नमेंट्स हुयूं। ऐं सिर्फ़ु ईअं न आहे त मां कई दफ़ा चई चुको आहियां त ईअं न आहे त सिर्फ़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी, बल्कि उन में फंक्शनल लीग, MQM, ANP ऐं मुस्लिम लीग नून, सभिनी मुल्क में मुख़्तलिफ़ पार्टियूं जेके हुयूं उहे इक़्तिदार में मौजूदु हुयूं। पर
उन टाइम ते जेकी सिचुएशन हुई मुल्क जी इन जे करे उहे बलदियाती चूंडियूं न पियूं थी सघनि। हाणे अलहमदुलिल्लाह मुल्क जमहूरी ट्रैक ते अची पर हाणे वियो। बि सुप्रीम कोर्ट जे बार नोटिस वठण बावजूद ॿुधणी सुप्रीम- थियण खां पोइ बि तव्हां तारीख़ न पिया ॾियण चाहियो। सुप्रीम कोर्ट जे हवाले सां जेको चीफ जस्टिस साहब जेको उहो हाणे त वञण वारो आहे, उन खे हिकिड़ी सस्ती शोहरत खपंदी। मां अॼु बि चवां थो, ऐं इहो असेंबली में मां तक़रीर कई, असेंबली में ऑन द रिकॉर्ड मां इहा ॻाल्हि कई, मां चयो त इहो पॉसिबल ई न आहे। तव्हां जादूगर बि कोई जादू करे अची करे उन तारीख़नि ते जंहिं तारीख़नि ते सुप्रीम कोर्ट चए थी असेंबली में, मां हिकिड़ी अर्ज़ु मां ॿुधायां त सुप्रीम कोर्ट हुजे या कोर्ट हुजे, उन्हनि असां जेको आहे ईअं ज़रूरु इहा ॻाल्हि कयूं था त इहे बलदियाती इलेक्शन थियणु खपनि। ऐं इहा सरासर ज़िम्मेवारी जेकी आहे इहा सूबाई हुकूमतनि जी ज़िम्मेवारी आहे। सूबे जो इहो प्रोग्रेटिव आहे, सूबे जा इख़्तियारात आहिनि। ठीकु आहे, उन में सुप्रीम कोर्ट घणनि मामलनि में जेको आहे इंटरवीन कयो ॻाल्हियुनि में, सूबा न कंदा त उहे सूबा ॾिसो न हालात ॾिसंदा। खोड़ जेके आइन जूं घुर्जियूं आहिनि हिन मुल्क जे अंदरि, सेंसिस आहे, ॿिया खोड़ इशूज़ आहिनि जेके उन्हनि ते नोटिस नथो वरितो वञे। पर इन सभिनी ॻाल्हियुनि खे पोइ ते रखी करे असां जेकी 18 जनवरी ॾिनी आहे उन ते तयारु आहियूं। इंशाअल्लाह ताला इलेक्शन कराया वेंदा ऐं मुकमल तौर ते सिंध पहिरियों सूबो। ऐं असां हिकिड़ी जीअं सुप्रीम कोर्ट जी चङाई में हिकिड़ो जल्दी में असां हिकिड़ो कानून पास करे ईअं सम्झो त उन में असां फासी वियासीं। हिकिड़ो माना उन्हनि चयो त हाणे तव्हां जल्दी में कानून पास कयो आहे त हाणे जल्दी में तव्हां इलेक्शन्स बि करायो। उन में ॿिया बि खोड़ मसइला आहिनि। हिकिड़ो डिलिमिटेशन जो मसइलो हुयो, उन खां पोइ ॿिया जेके आहिनि जेको टाइम पीरियड जो मसइलो हो, इलेक्शन कमीशन जो इशू आहे। इलेक्शन कमीशन उन शॉर्ट टाइम में बैलेट पेपर जेके आहिनि उहे न पई छपराए सघे, त उन हिसाब सां उन में सिर्फ़ु सिंध हुकूमत जेकी पहिरीं डेट ॾिनी जेकी पॉसिबल न हुई, मां हाणे बि चयुमि, पर पोइ बि सिंध हुकूमत चयो त असां इलेक्शन कराइण जे लाइ तयारु आहियूं। पर इलेक्शन कमीशन छाकाणि त चयो त इहो पॉसिबल न आहे उन टाइम में असां इहा इलेक्शन कराए सघूं। हाणे तक़रीबन जेको इलेक्शन कमीशन जल्दी शेड्यूल ॾींदी ऐं असां बि डेट ॾिनी आहे 18 जनवरी ते इंशाअल्लाह ताला पुरअमन तरीक़े सां इलेक्शन। तकबंदियुनि जे हवाले सां केतिरनि पार्टियुनि खे एतिराज़ आहिनि ऐं उन्हनि जो चवणु आहे त तकबंदियूं धांधलियुनि जी शुरूआत आहे, उहे तकबंदियुनि खे नथा मञनि ऐं कोर्ट में वेंदा। इन हवाले सां तव्हां छा चवंदो? ॾिसो, ॻाल्हि इहा त असां ईअं चवंदासीं इन हवाले सां त जेके बि अपोज़िशन वारियूं पार्टियूं हूंदियूं आहिनि, जेकी बि इलेक्शन थी आहे पाकिस्तान जे अंदरि, हिकिड़ी इलेक्शन तव्हां ॿुधायो त कंहिं जेको आहे पार्टी चयो आहे त उहा इलेक्शन फेयर एंड फ्री थी आहे। हिन में हिते आहिनि ज़रूरु, इन में प्रॉब्लम्स आहिनि हिन मुल्क जे अंदरि। इलेक्शन कमीशन ते बि आङुरियूं उथंदियूं आहिनि। पोइ इलेक्शन थी ऐं असां हालांकि असां इन इलेक्शन खे अॼु बि चऊं था जहिड़े तरीक़े सां पंजाब में जेके नतीजा आया आहिनि उहे असां पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेकी सोच हुई या जेको सूरत हाल हुई त अहिड़ा नतीजा कतई तौर ते न अचनि हा। पर असां जमहूरियत जी भलाई जे लाइ, जमहूरियत जी चङाई जे लाइ, छाकाणि त नओं सफ़र हक़ीक़त इहा आहे त जमहूरियत जो शुरू थियो आहे। उन में पहिरियों दफ़ो जेको आहे उन में का बि माना फ़ौजी कंहिं बि पासे खां तव्हां पाण ॾिसो कंहिं बि पासे खां हाणे उनजी इंटरवीन कोन्हे। त उन हिसाब सां असां चयोसीं त बाबा ठीकु आहे, या नवाज़ शरीफ़ असांजे सदर साहिबु चयो वञी करे हाणे कमु करे ऐं कमु ॾेखारे। ऐं इंशाअल्लाह ताला हाणे असांजी इहा कोशिशि आहे त असां हिते सिंध में फेयर एंड फ्री इलेक्शन कराईंदासीं। बाक़ी डिलिमिटेशन जे हवाले सां जेके हिननि जूं जेके घुर्जियूं आहिनि न, मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, जेको तव्हां पाण ई ॻाल्हि कई न त डिले छो थी थिए। हाणे कोर्टुनि में वेंदा, मैटर्स कोर्ट में इशू वेंदा, कोर्ट जूं फ़ैसिला कोन कंदियूं, लंगरान थींदो, पोइ डिले थी वेंदा आहिनि मामलात। हाणे छॾनि हिकिड़ो थी वियो आहे, प्रोसेस थी वियो आहे ऐं बिल्कुलु उहो शफ़ाफ़ तरीक़े सां थियो आहे। ऐं अहिड़ो को निज़ाम कॾहिं ज़िंदगी में MPA MNA जूं डिलिमिटेशन इहे ई डिप्टी कमिश्नर ऐं इहे ई कंदा आहिनि। मां तव्हांखे ॿुधायां त तपेदार जी लेवल ते कंदा। ऐं हिन दफ़े असां जेके CSP ऑफिसर आहिनि, डिप्टी कमिश्नर ऐं कमिश्नर खे असां जेको आहे इख़्तियारात ॾिनासीं ऐं उहे पॉसिबल ई न आहे। तव्हां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त हिकिड़ो पैरामीटर्स हूंदो आहे, हिकिड़ो पैरामीटर इहो आहे त तव्हांजी यूनियन काउंसिल 10,000 खां घटि न हुजे, 15,000 ताईं हुजे, 200-300 हेॾे होॾे थी वञनि, 10-15 जेॾो बि टोड़े मरोड़े, जॾहिं बि उन में माण्हू जेतिरी बि करे त उन खां वधीक या घटि त करे नथो सघे, का न का उन में देह विझणी पवंदी। जेकॾहिं वधीक कंदो त का न का देह कढणी पवंदी। त धांधलियुनि जी शुरूआति मूंखे इहा ॻाल्हि अञा ताईं सम्झ में नथी अचे त इन में धांधली जो मक़सदु छा आहे या धांधली कीअं चई सघिजे थी। मां त ईअं हमेशह जेको आहे 5 इलेक्शन्स विड़ियूं आहिनि, अलहमदुलिल्लाह खटियूं आहिनि।
मां इहा ॻाल्हि कई आहे त माण्हुनि खे सिंध जे अंदरि जेके माण्हू आहिनि इलाइक़नि में उन्हनि खे तव्हां फेयर एंड फ्री छॾियो। वॾे में वॾी धांधली इहा बि आहे त मुख़्तलिफ़ एरियाज़ में वॾेरा जेके राहक आहिनि ग़रीबनि खे पंहिंजी मर्ज़ी ते मोटिवेट करे या जेको आहे दाॿे ते पंहिंजी मर्ज़ी ते वोट विझाइनि था। ऐं कॾहिं कॾहिं ईअं बि थिए थो त उन्हनि जे ॻोठ में सीक्रेट बैलेट नथो थिए। इहे सभु शयूं ॾिसणियूं पवंदियूं। सिर्फ़ु इहा मां त चवां थो जेकी बि कॉन्स्टिट्यूएंसी पूरे सिंध में मां पंहिंजी हैसियत में न पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हैसियत में पाकिस्तान पीपल्स पार्टी जी वर्कर जी हैसियत सां चवां थो जेकी बि कॉन्स्टिट्यूएंसी असांजी ॾिसो तव्हां, मां तव्हांखे हिकिड़ो नंढिड़ो मिसाल न ॾियां। शर्जील इनाम मेमण साहिबु असांजो इंफॉर्मेशन मिनिस्टर आहे, अॻे बि हो, हुन थरमो खटियो ऐं वरी हैदराबाद में अची करे हाणे इलेक्ट थियो आहे। हाणे शर्जील इनाम मेमण त थरमो बि मां सम्झां थो ज़ाती हैसियत में न खटे आहे पंहिंजो हैदराबाद में। उहा पार्टी जेकी आहे उहा मैटर करे थी ऐं हिकिड़ी शहीदनि जी पार्टी आहे ऐं जंहिं पार्टी ख़िदमत कई आहे हिन मुल्क जी हिन अवाम जी उते जेके माण्हू उहे कामयाबु थियनि था। ऐं पूरी कॉन्स्टिट्यूएंसी सिंध में जीअं वणनि वेही करे ठाहिनि कॉन्स्टिट्यूएंसी अंदरूनी सिंध में, मां हिकिड़ो पीपल्स पार्टी जी वर्कर जी हैसियत सां चवां थो मूंखे ॿुधाइनि त कहिड़ो तक आहे उन तक ते मां कंहिं बि ज़िले में बीहां ॾिसो पाकिस्तान पीपल्स पार्टी जे प्लेटफॉर्म तो कामयाबु थियां थो या नथो थियां। बाक़ी धांधली त हाणे तव्हां ख़बर आहे त जॾहिं बि धांधली थी आहे उहा पाकिस्तान पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ु थी आहे। सिंध में मां तव्हांखे ॿुधायां त मां पहिरियों ई माण्हू हुउमि, मां चयुमि त इहा सिंध पाकिस्तान पीपल्स पार्टी स्वेप कंदी। ऐं आसिफ अली ज़रदारी साहिबु ईअं सम्झो त जेके बि असांजे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबु आहे, ज़ुल्फ़कार अली भुट्टो या उन खां पोइ ॿिया जेके नंढा वॾा सियासतदान आहिनि उन्हनि खे छॾे करे मां सम्झां थो त पूरे पाकिस्तान जाको जो ठहियो आहे त एतिरी कंहिं बि क़ुर्बानी कोन ॾिनी आहे, एतिरी सेक्रीफाइसिस न ॾिनियूं जेतिरियूं आसिफ अली ज़रदारी साहिबु ॾिनियूं आहिनि। ऐं हिन पार्टी जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी शहादत थी त माण्हू इहे चवनि पिया त हाणे पाकिस्तान पीपल्स पार्टी वई। पर अलहमदुलिल्लाह तव्हां पाण ॾिठो त पूरे मुल्क में आसिफ अली ज़रदारी पूरे मुल्क में हुकूमतूं बि ठाहियूं ऐं जमहूरी तरीक़े सां विदाउट माना कंहिंजे माना इंटरवेन 5 साल कढिया जहिड़ा बि ॾुखिया हालात हुया। मकानी चूंडनि जे हवाले सां अदलिया या फ़ौज जी मुक़ररी अदलिया जी निगरानी में या फ़ौज जी मुक़ररी जूं ॻाल्हियूं बि थियनि थियूं। इन हवाले सां तव्हां छा चवंदो त शफ़ाफ़ियत खे मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त दुनिया में कहिड़ो मुल्क आहे जेको हिंदुस्तान आहे जेकी पूरी दुनिया में बहितरीन जमहूरियत थिए थी। अमरीका आहे, बर्तानिया आहे, मलेशिया आहे। तव्हां कंहिं बि मुल्क जो भला उन्हनि जे सियासतदाननि कॾहिं ईअं चयो आहे? पाण ते ट्रस्ट करणु खपे। असां पाण जेको आहे ईअं असांखे पाण जेतिरे ताईं असां जमहूरियत खे मज़बूत न कंदासीं, पाण जमहूरियत ते अंगूर खणंदासीं त ॿियनि खे बि तॾहिं मौक़ो मिले थो। मतिलबु तव्हां न चाहींदो त फ़ौज जी निगरानी? मां त चवां थो बिल्कुलु फ़ौज जी निगरानी में न थियनि ऐं बिल्कुलु मां अॼु मीडिया आज़ादु आहे। हिकु हिकु शइ कॾहिं बि जेकी आहे लिकी नथी सघे, वाक़ई थींदी ऐं असां बिल्कुलु इंशाअल्लाह ताला फेयर एंड फ्री इलेक्शन कराईंदा। अच्छा, पीपल्स पार्टी MQM में वरी ॻाल्हियुनि जी शुरू थियण जूं ख़बरूं पिण रिपोर्ट थियूं आहिनि। छा सिंध में पीपल्स पार्टी MQM सां मकानी चूंडनि जे हवाले सां को इतिहाद करण वारी आहे? न, फ़िलहाल त अहिड़े क़िस्म जी का बि ॻाल्हि कोन्हे। बाक़ी मां त इहो तव्हांखे अर्ज़ु कयां त पाकिस्तान पीपल्स पार्टी तव्हांखे पाण खे ख़बर आहे त पोएं दफ़े पाकिस्तान पीपल्स पार्टी ॿियो त छॾियो पर मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिब जे नक्शे कदम ते हलंदे, छाकाणि त हिन मुल्क जे अंदरि अहिड़ी सूरत हाल थी वई जो सियासतदाननि खे सियासतदाननि सां विड़ाए करे हिकिड़ी हुकूमत अचे उहा ॿिए जा पेर कढण में मसरूफ़ ऐं उन में ॿिया जेके दुश्मन आहिनि जमहूरियत जा उहे फ़ाइदो वठनि पिया। त आसिफ अली ज़रदारी साहिबु तव्हां पाण मां ॿुधायां तव्हांखे त हिन मुल्क जे अंदरि अहिड़ी हिकिड़ी नई सियासी रिवायत क़ाइमु कई आहे जंहिंजो मां सम्झां थो त मुल्क जी तारीख़ में को बि माना रिकॉर्ड नथो मिले। उहो इहो आहे त वॾे में वॾी जेकी राइवल पार्टी हुई, जेकी वॾे में वॾी राइवल पार्टी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी मुस्लिम लीग नून हुई, उन खे मुस्लिम लीग नून खे आसिफ अली ज़रदारी साहिबु मरकज़ में पाण सां हुकूमत में शामिलु कयो। उन खां पोइ तव्हांखे पाण ख़बर आहे त उन्हनि जी सादा अक्सरियत बि न आई पंजाब जे अंदरि। पोइ बि उन्हनि दावत ॾेई करे चयूं त अचे शहबाज शरीफ़ अची करे हुकूमत ठाहे ऐं उन खां पोइ तव्हां पाण ॾिठो त 5 साल उन्हनि पूरा कया। हे हिकिड़ी नई रिवायत विधी वई आहे। ऐं हाणे बि मां पाकिस्तान पीपल्स पार्टी असांजे सदर आसिफ अली ज़रदारी साहिब जो मां तव्हांखे ॿुधायां त उन्हनि जी इहा पॉलिसी आहे त सभिनी जे लाइ दरवाज़ा खुलियल आहिनि। हे जेकी असांजी पार्टी आहे इहा पार्टी शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो, शहीद बेनज़ीर भुट्टो साहिबु आहे, मीर मुर्तज़ा भुट्टो शहीदनि जी पार्टी आहे। ऐं उन में ईअं आहे त इहा इन वॾियूं क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि।
हिन वॾा जेके आहिनि ॾुखिया वक़्त बि ॾिठा आहिनि, सुठा वक़्त बि ॾिठा मतलब आहिनि। ऑप्शन आहे न अञा बि बिल्कुलु ऑप्शन, मां इहो गुज़ारिश कयां थो त सिर्फ़ु इहो न, पर जेके बि पार्टियूं आहिनि, ॿियनि पार्टियुनि सां बि ॻाल्हियूं हलनि थियूं। ॻाल्हियूं असां जेकॾहिं का बि पार्टी कंदी, बिल्कुलु असांजा दरवाज़ा खुलियल आहिनि। असां पॉलिटिकल पार्टी आहियूं, पाकिस्तान पीपल्स पार्टी, कॾहिं बि उन पंहिंजा दरवाज़ा बंदि न कया आहिनि। तव्हांखे पाण ख़बर आहे त पोएं दफ़े फंक्शनल बि असां सां हिते हुकूमत में गॾु हुई, ANP बि असां सां सिंध में गॾु हुई। सिंध में पोएं दफ़े बि असांखे का बि ज़रूरत कोन हुई। अच्छा, मकानी चूंडनि जे हवाले सां पीपल्स पार्टी कंहिं पार्टी सां इत्तेहाद करण जो इरादो रखे थी या अहिड़ी का हिकमत अमली जोड़ी वई आहे? मां हिकिड़ी तव्हां गुज़ारिश कयां त अलहमदुलिल्लाह मुंहिंजो जेको ज़ाती ख़्यालु आहे, जेके जहिड़े नमूने सां दोक दर दोक माना रोज़ तव्हां ॾिसो जेके माण्हू पाकिस्तान पीपल्स पार्टी में शामिलु थियनि था, हिकिड़ो त मुंहिंजो जेको मुक़ाबले में मुंहिंजो ब्रदर हो सरदार ज़ुल्फ़कार ख़ान सरकी, उन अनाउंस कयो पाकिस्तान पीपल्स पार्टी में असां उन कोशिशि कईसीं। इब्रार शाह कयो, कल्ह राणा अब्दुल सत्तार कयो, ऐं ॿिया काफ़ी माण्हू अहिड़ा आहिनि जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी खे चैलेंज कंदा हुआ। पंहिंजे इलाइक़नि में माण्हू मैटर करनि था, अलहमदुलिल्लाह उहे सभु माना असांजे सदर साहिब जी ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जी असांजी क़यादत जी हिकमत अमली खे ॾिसंदे उहे सभु पाकिस्तान पीपल्स पार्टी में अचनि था। इंशाअल्लाह ताला चंद ॾींहंनि में तव्हां ॾिसंदा त अञा ॿिया बि माण्हू ईंदा। जॾहिं असांजे मुक़ाबले में अलहमदुलिल्लाह का पार्टी बि रहंदी ई कोन सिंध में, त पोइ जेकी रही त पोइ ॾिसंदासीं, उन सां इत्तेहाद बि कंदासीं। अच्छा, मकानी चूंडुनि में टिकटनि जे हवाले सां विरासत जो अमल छा हूंदो, पार्टी जी पॉलिसी छा हूंदी, या आम चूंडुनि वांगुरु ख़ानदानी बुनियाद ते जेके से टिकटूं ॾिनियूं वेंदियूं या हेठी सतह जी चूंडूं आहिनि? इन में पार्टियुनि जा हेठी सतह ताईं माण्हू खयां वेंदा या आम माण्हुनि खे मौक़ो? मां हिकिड़ी तव्हांखे जेको आहे ॻाल्हि ॿुधायां त तव्हां पाण ॾिसो त आसिफ अली ज़रदारी साहिबु हिन दफ़े जेके सेनेट जूं टिकट आहे, त तव्हां माना काउंसलर ऐं चेयरमैन ऐं डिस्ट्रिक्ट काउंसिल जे मेंबर, पर सेनेट जा जेके मेंबर चूंडिया कुल वर्कर, आजिज़ धामरा तव्हां ॾिसो, सईद गनी तव्हां ॾिसो, डॉक्टर ख्वाजा करीम ख्वाजा तव्हां ॾिसो, ऐं असांजो चांडियो साहिबु आहे, सेनेटर वफ़ाक़ी वज़ीर बि थियो, मोलाबश ख़ान चांडियो, सभु वर्कर क्लास। ऐं उहे तव्हां पाण उते TV ते अची करे माना फ़ख़ुर सां चवंदा आहिनि त असां वर्कर आहियूं। जॾहिं सेनेट लेवल ते असां क़ौमी ऐं सूबाई असेंबली ते जेके असांजा जेके वर्कर क्लास आहिनि, उन खे पाकिस्तान पीपल्स पार्टी टिकट ॾेई सघे थी, त हेठीं सतह ते असां हिकु त ज़ाहिर आहे उहो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो उमेदवार हूंदो। ॿियो इहो त उते उन जी जेकी इलाइक़े जे अंदरि जेकी पोज़ीशन हुजे ऐं जेकी उन जी शनाख़्त हुजे, हिकिड़े सुठे माण्हू जी हुजे, इन सां गॾोगॾु उन इलाइक़े में उन्हनि जो सुठो यूनियन काउंसिल लेवल ते, काउंसलर लेवल ते सुठी रेपुटेशन हुजे। उहे हिकिड़ा असां वटि हिकिड़ो प्रोसीजर आहे, ऐं उहो सॼो जेको आहे प्रोसीजर असां एडॉप्ट करे छॾियो आहे। बोर्ड क़ाइमु करे छॾिया आहिनि डिस्ट्रिक्ट लेवल ते, उहे वेही करे जेके सुठा माण्हू हूंदा उन्हनि खे टिकटूं ॾींदा, इंशाअल्लाह ताला पाकिस्तान पीपल्स पार्टी जा उमेदवार कामयाबु थींदा। नाज़रीन, प्रोग्राम में वक़्तु आहे ब्रेक जो, वठूं था ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। अच्छा, जेकॾहिं ॻाल्हाइजे हाणे मकानीदारनि में करप्शन जे हवाले सां केतिरियूं ख़बरूं रिपोर्ट थींदियूं रहनि थियूं, करोड़नि जे हिसाब सां ज़िलनि खे बजट बि मिले थी, पर किथे को तरक़ियाती कमु नथो नज़र अचे। सखर जे हवाले सां जेका आहे जीजल अख़बार में ख़बर लॻी आहे त 11 महीननि खां मुलाज़िमनि खे पघारूं नथियूं मिलनि, जॾहिं त सखर म्यूनिसिपल कॉर्पोरेशन यूनियन अॻुवाणनि लाइ सोनी झिरकी बणियल आहे। गैर क़ानूनी भर्तियूं थियनि थियूं, किन मुलाज़िमनि जा एहतजाज जे हवाले सां जेके से ख़बरूं रिपोर्ट थियनि थियूं, के मुलाज़िम घर वेठे पघारूं खणनि था, चेक एंड बैलेंस छो कोन्हे, दादू में 2 महीननि खां मुलाज़िमनि खे पघारूं न मिलियूं आहिनि, उहे पिणु एहतजाज ते वेठल आहिनि। उन में हिकिड़ी मां तव्हां गुज़ारिश कयां, पोएं दफ़े बि तव्हांजे प्रोग्राम में इहा डिस्कस थी ॻाल्हि, उन में कुझु अहिड़ा इशूज़ आहिनि, कुझु उन में म्यूनिसिपल कमेटीज़ या टाउन कमेटीज़ में, उन में कुझु ईअं थियो आहे विच में कुझु केयर टेकर जे सेटअप जे दौरान कुझु ईअं थियो आहे, या उन खां अॻे त माना हेठीं सतह ते, माना हेठीं सतह ते मां जीअं CMO थींदो आहे, TMO थींदो आहे, टाउन ऑफिसर थींदो आहे, उन लेवल ते माण्हुनि पाण काफ़ी माण्हू उते भर्ती करे छॾिया आहिनि मुख़्तलिफ़ एरियाज़ में, जंहिंजो हुकूमत इन नोटिस बि वरितो पोएं दफ़े। पोइ इहे चवनि त काफ़ी माण्हू बेरोज़गार थींदा। हाणे उन में स्क्रूटनी थिए, केयर टेकर हुकूमत जी ॻाल्हि था कयो, उन दौर में भर्तियूं थियूं, उन दौर में भर्तियूं थियूं आहिनि। उन में ईअं थियो आहे त माना जेके इख़्तियारात टाउन ऑफिसर खे या CMO खे या TMO खे कोन हा, उन्हनि पंहिंजा ग़लति इख़्तियारात इस्तेमालु करे माण्हुनि खे भर्ती कयो आहे।
त हाणे उन में इहो हुकूमत पोएं माना मिनिस्टर साहब जेको हिन वक़्तु मौजूदु आहे या पोयों असांजो ओवैस मुज़फ़र साहब हो, त उन में इहो सिर्फ़ु इहो चेक करण जे लाइ ॾिठो वियो त ॾिसूं त इहे भर्तियूं जेके आहिनि उहे सेक्रेटरेट मां एज़ पर रूल्स ऐं एज़ पर पॉलिसी ऐं कोड ऑफ कंडक्ट तहत थियूं आहिनि या ग़ैर क़ानूनी थियूं आहिनि, त जंहिं ते बि बाहि ॿरी वई त माण्हुनि खे बेरोज़गार कयो वञे थो। पर इहे भर्तियूं डायरेक्ट बल्दियात जी वारी वज़ारत मां थियूं हुयूं, न, न, केयर टेकर हुकूमत न, जे न, दौर में कोन थियूं? न, न, 14,000 जेके मां भर्तियूं तव्हांखे गुज़ारिश कयां, उहो त नोटिफिकेशन जेको आहे वापसि थी वियो। ॿिया काफ़ी अहिड़ियूं अथव जेके माना हेठि न, तव्हां चओ पिया त जेके केयर टेकर हुकूमत में गैर क़ानूनी भर्तियूं थियूं, जॾहिं त इहे पीपल्स पार्टी जे दौर में थियूं, इलेक्शन खां अॻु में थियूं, उन खां पोइ इन्हनि भर्तियुनि खे गैर क़ानूनी करार ॾिनो वियो, तालीम खाते में थियूं, मकानी इदारनि जे हवाले सां थियूं। गैर क़ानूनी भर्ती का बि करार न ॾिनी वई आहे, अहिड़े क़िस्म जी नोटिफिकेशन निकिती। वॾे वज़ीर जो बयानु हुयो 3000 भर्तियुनि जे हवाले सां तालीम खाते में। मुंहिंजे 3000 जी कोई बि हिकिड़ी बि भर्ती कोन थी आहे। तव्हां उन्ही जी कमेटी वेठी आहे, हाणे जेके आया उहे जेके इन्हनि अची करे उते पंहिंजा कागज़ात सबमिट कराया, कुल 3,500 माण्हू आया। 3000 हे त हिकिड़ो मीडिया ते हिकिड़ी हाइप करे, तव्हां उते वञी करे ट्रेज़री में या जेको आहे सिलसिलो तव्हां उते ॾिसो त का भर्ती कोन थी आहे, हिकु बि कोन थी आहे। हाणे बि उन जो कुझु कोर्ट में विया आहिनि माण्हू, कुल जॾहिं उन्हनि इन में ईअं थिए थो त जॾहिं भर्ती शुरू थिए थी त पोइ खोड़ माण्हू अहिड़ा आहिनि जेके नकली तरीक़े सां साॻी साइन करे ऐं मेडिकल कराए ऐं उहे कोशिशि करनि था। इहो थियो आहे ऐं उन जो बाक़ाइदे साॻी साइन कराए मेडिकल कराए जॉइनिंग किथे थी थिए? जॉइनिंग त उहा न थी आहे न उन्हनि जी, उहा जॉइनिंग न थी आहे। उहा त जॉइनिंग कुल 3,500 जेकी मूंखे आहे ख़बर, कमेटी विहाई वई, उन पूरी स्क्रूटनी कई, उन में 3,500 माण्हू आया आहिनि, उन खां वधीक आया आहिनि। मीडिया ते जाॾे काॾे ईअं असांखे बि तव्हां चओ था 14,000 माण्हू जेके कराची में जेके आहिनि, तव्हां जेके कराची जी ॻाल्हि कई या अंदरूनी सिंध जेके बि ॻाल्हि कई, जिथे बि कंहिं क़िस्म जी अहिड़ी का ॻाल्हि हुकूमत जे नोटिस में अचे थी, उनजे ख़िलाफ़ ज़ाहिर आहे एक्शन थींदो, नंबर 1। नंबर 2, जेके 30-40 भर्तियूं 30-40 भर्तियूं किथे बि कोन थियूं आहिनि, उन्हनि जी सैलरी बि कोन थी आहे। बाक़ी इहे अहिड़े क़िस्म जी, मां हिते कराची में हिकिड़ी सिंधी लैंग्वेज टीचर हिकिड़ी प्रेशर बि हुयो ऐं सभिनी स्कूलनि में हिकिड़ियूं भर्तियूं थियणियूं, उन्हनि जी कुल 3,500-4,000 जायूं, जंहिंजे करे जेको आहे इहो हाइप क्रिएट थी करे 30-40 ताईं वियो। उन जी वरी इन्वेस्टिगेशन थी आहे त उहे कुल 3,500-4,000 खां वधीक न आहिनि। अच्छा, अमन अमान जे हवाले सां जेकॾहिं हाणे ॻाल्हि कजे त शहरनि में दहशत गर्दी आहे। कालो केडी में कराची में 8 माण्हू जेके आहिनि से क़तल थिया आहिनि। बहिराड़नि में वरी धाड़ेलनि जो राज आहे। केतिरनि इलाइक़नि मां हिन वक़्तु बि माण्हू धाड़ेलनि जे चंबे में आहिनि। खॾड़े जो एहसन जुणे जो जेको 6 क्लास जो शागिर्द हो, 70 ॾींहंनि खां धाड़ेलनि वटि क़ैद आहे। काज़ी अहमद में 7 क्लास जो शागिर्द अगवा कयो वियो आहे। कंबर भरिसां एग्रीकल्चर जे ऑफिसर समेत 3 ॼणा हिन वक़्तु अगवा थियल आहिनि। तंगवाणी भरिसां 2 भाइरनि समेत 3 ॼणा अगवा थियल आहिनि। जिंद जो को अहिड़ो ज़िलो कोन्हे को जिते हिन वक़्तु धाड़ेलनि जो राज न हुजे। आख़िर एॾी बदअमनी छो थी आहे? सही चओ था। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त मां तव्हां सां इन ॻाल्हि ते बिल्कुलु एग्री कयां थो त आइडियल पोज़ीशन न आहे ऐं अहिड़े क़िस्म जी क्राइम थियनि था, उन्हनि ते कंट्रोल थियणो खपे। हुकूमत पूरी कोशिशि करे थी। बाक़ी रहियो सुवाल इहो त हुकूमत कोशिशि करे थी त पोइ उनजो रिज़ल्ट छो नथो अचे? ईअं ॾिठे जो बि माण्हू अगवा थियनि था, स्कूल वेंदे मासूम ॿारनि खे अगवा कयो थो वञे। बसि ॻाल्हि इहा त उन में मां तव्हांखे ॿुधायां त तव्हां पंजाब जे अंदरि जेकॾहिं ॾिसो त जेको बि को बि ईअं ॿियो छॾियो, पर इहो नंढो को चोर जेको मिले थो, उहो तव्हां हिकिड़ो बि मूंखे ॿुधायो त उहो को उनखे मुक़ाबिलो करे मारे छॾनि था। उतां जी जेकी मां सम्झां थो, जेकी मुंहिंजी जेकी आहे ऑब्ज़र्वेशन में बि मां ग़लति हुजां त उतां जी इंस्ट्रक्शन इहे आहिनि त जेको आहे अहिड़े क्रिमिनल माण्हुनि खे तव्हां जेको आहे जॾहिं 100% ख़बर हुजे त पोइ तव्हां उनखे माफ़ न कयो। इहो हुकूमत उतां जी मुंहिंजे ख़्याल में इहा उन्हनि जी पॉलिसी आहे। असांजी हुकूमत जी इहा पॉलिसी न आहे ऐं असांजी हुकूमत जी पॉलिसी इहा आहे त बाबा जेको आहे कोड ऑफ कंडक्ट या जेको रूल आहे उन मुताबिक़ असां माण्हू उहे जेके बि माण्हू आहिनि अहिड़ा जेके रैंसम में इन्वॉल्व आहिनि, चोरी में इन्वॉल्व आहिनि, डकैती में इन्वॉल्व आहिनि, रोड रॉबरी में इन्वॉल्व आहिनि, उहे माण्हू असां कई तव्हां ऑन द रिकॉर्ड ॾिसो त सिंध हुकूमत कई माण्हू उहे पकड़िया आहिनि। पर बदकिस्मती सां मां पाण इहो तव्हांखे ॿुधायां थो त मां पाण जेके आहिनि मां पंहिंजे इलाइक़े में जेके क्रिमिनल माण्हू आहिनि ज़ोरी पकड़े करे पुलिस जे हवाले कया आहिनि ऐं पुलिस उहे चालान बि कया आहिनि, पर उन्हनि खे कोर्ट 2-3 ॾींहं ते रिलीफ ॾेई छॾे थी, उन्हनि खे ज़मानत ॾेई छॾे थी। मां सम्झां थो त सिंध में जेको वॾे में वॾो कारण आहे
उहो इहो ई आहे जो कोर्ट जेको आहे तमामु इमीडिएटली विदाउट एनी माना रीज़न और लिसनिंग टू पुलिस उन्हनि खे रिलीफ ॾिए थी, जंहिंजे करे मां सम्झां थो हिते जेको आहे रेशो क्राइम जो वधे। कोर्ट जो चवणु आहे त उन्हनि जो केस एॾो कमज़ोर ठहियल थो हुजे जो उन्हनि जी ज़मानतूं थी थियूं वञनि। ज़मानतूं त जॾहिं केस जॾहिं हले का ॻाल्हि थिए पहिरियों ई ज़मानतूं थी थियूं वञनि। असां पाण रोज़ उते ॾिसूं था मुख़्तलिफ़ एरियाज़ में। मां तव्हांखे बिल्कुलु इहो तव्हांखे जेकी तव्हांखे जेन्युइन ॻाल्हि ॿुधायां थो, कोई बि ईअं न ॿुधाईंदो। मां तव्हांखे ॿुधायां थो जेकी जेन्युइन ऐं उहा हक़ीक़त ई आहे। जेतिरे ताईं माना हिते असां वटि मुख़्तियारकार ऐं SDM वटि इहे पावर्स हुया 110 जे में चालान करण जा, ऐं उहो ज़मानत न खणंदो, 107 मुख़्तियारकार वटि हूंदी, काफ़ी जेको आहे बहितरी हूंदी। हाणे त जेको सिस्टम आहे उहो जेको आहे मुशर्रफ साहिबु जेको सिस्टम ॾेई वियो उहो सिस्टम ख़तमु थी वियो। हाणे जेको आहे मां तव्हांखे ॿुधायां एज़ अ पॉलिटिशियन, माण्हू जेको गिरफ़्तार थिए थो त उहो ईअं नथो चए त साईं मां जेको आहे नाहक़ आहियां, हाणे मूंखे छॾायो, ऐं उहो इहो चए थो जल्दी असांखे चालान करायो। माना त हितां जेको आहे थी सघे थो त पुलिस 2 पैसा वठे को SHO, पर कोर्ट में अञा उतां सस्तो कमु थी वेंदो, जल्दी जान छुटी वेंदी। त उन में इन जे करे कोर्ट जी ज़िमेदारी आहे। बिल्कुलु मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त कोर्ट जेतिरे ताईं कोऑपरेट न कंदी ऐं सही तरीक़े सां इन्वेस्टिगेशन करे को अहिड़ो निज़ाम न ईंदो त ॾिसनि त बाबा हेॾो क्रिमिनल माण्हू आहे, दाड़ेला चोर। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां तव्हांखे, मां तव्हांखे ॿुधायां, जेकॾहिं सिर्फ़ु हुकूमत ते सॼी ज़िमेदारी लॻाए छॾिबी, हुकूमत पंहिंजो सभु कुझु करे थी। पुलिस ख़राबु आहे जीअं बि आहे, तव्हां पाण ॾिसो हिते कराची जे अंदरि तव्हां बिलीव कयो, पोइ बि केतिरा पुलिस वारा रोज़ जेको आहे तव्हां ॾिसो था टीवी ते वीचारा शहीद थियनि था, पुलिस वारा शहीद थियनि था, कुर्बानी ॾियनि था, उन्हनि जी सैलरी घणी आहे। पर मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त जॾहिं कोर्ट में मामिलो वञे थो न, कोर्ट विदाउट कंहिं ॿिए ॿुधाए पुलिस खे ॾिसे थी माना पंहिंजो दुश्मन ॾिठई, उन्हनि खे बसि उन महिल ई मां पाण कई दफ़ा एज़ अ पॉलिटिकल केसिस में मां पाण वियो आहियां, जेके उते जज उन पुलिस वारनि जो जेको हशर कंदा आहिनि उहो असां पाण ॾिसूं था। इहो ॾिसो न माशरे में जेकी ख़राबी आहे उनजी निशानदेही तव्हां कंदा, असां कंदासीं, मीडिया कंदी, सियासतदान कंदा, उन में बहितरी थिए। मां तव्हांखे गारंटी कयां थो त बिल्कुलु हिते अमन अमान बहितर थींदो ऐं काफ़ी हालात बहितर। पर इन ॻाल्हि खे मुमकिन छो नथो बणायो वञे त जंहिं इलाइक़े में ॾोह थिए थो, माण्हू अगवा थियनि था, क़तल थियनि था, बदमनी थिए थी, उन इलाइक़े जे SHO खां पुलिस ज़िमेदार खां उनजी रिपोर्ट तलब कई वञे त छो थो थिए? मां हिकिड़ी गुज़ारिश कयां तव्हांखे, बिल्कुलु पुलिस जीअं तव्हां इहा जेकी ॻाल्हि कयो था न 100% ईअं थींदो आहे। तव्हां जेकॾहिं उन डीप में वञो त उहो SHO मुअतल थींदो आहे, उन जे ख़िलाफ़ कार्रवाई थींदी आहे, सस्पेंड थींदो आहे, उन खे टाइम ॾिनो वेंदो आहे त तूं उन टाइम में तूं इहो कर। उन में अञा बहितरी ज़रूरत आहे, बहितरी करणो खपे, एडमिनिस्ट्रेशन खे टाइट करणो खपे, एडमिनिस्ट्रेशन टाइट हुजे। पर ख़ुदा न ख़ासिता जेकॾहिं इहो वाक़ियो थी वञे थो ऐं जेको न थियणो खपे, ऐं तव्हां पाण सोचो त हाणे जीअं तव्हां इहो 7 सालनि जा 8 सालनि जा, उहे तॾहिं उन्हनि खे इनकरेजमेंट तॾहिं मिले थी त जॾहिं उहे को न को माण्हू जॾहिं को पकड़िजी वञे, इन्वॉल्व माण्हू पकड़िजी वञे, बाक़ाइदे उन ते प्रूफ मिले, उनखे त इबरतनाक सज़ा ॾिनी वञे न। जेकॾहिं उहे माण्हू खे वरी उहे कोर्ट या कंहिं बि तरीक़े सां रिलीफ वठी वञनि था, उन्हनि जी हौसला अफ़ज़ाई थिए थी। इन खे माना बिल्कुलु ख़तमु करण जे लाइ, कुचलण जे लाइ ईअं थिए त जेको बि माण्हू इन में इन्वॉल्व हुजे उनखे रोकण कंहिंजी ज़िमेदारी आहे? उनखे ॾोहनि खे रोकणु गवर्नमेंट जी ज़िमेदारी आहे। पर गवर्नमेंट जी इहा ज़िमेदारी बि न आहे त जेको माण्हू तव्हांखे पकड़ियो था चोर दाड़ियल त उनखे जेकॾहिं वठी करे उते ई मारे छॾनि, उनखे वरी कोर्ट जे थ्रू पेश करिणो आहे, कोर्ट जी ज़िमेवारी आहे त उनखे सज़ा ॾे। ऐं इहा तव्हां वारी ॻाल्हि बि सही आहे त प्रोसिक्यूशन में काफ़ी खामियूं आहिनि ऐं उन में ग़लति ॻाल्हियूं आहिनि, पर खोड़ अहिड़ा केसिस आहिनि जेके माना हिते असां वटि जेको कानून आहे उन में उन्हनि खे रिलीफ मिली थो वञे, उहो न थियणो खपे। पर तव्हां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां तव्हांखे, तव्हां पूरे सऊदी अरब में ॾिसो उते सख़्तु सज़ा आहे, दुबई में ॾिसो सख़्तु सज़ा आहे, जिते तव्हांजी सज़ा सख़्तु हूंदी उते तव्हांजो बिल्कुलु क्राइम। मां 100% हिते सिंध में मां तव्हांखे ॿुधायां त वधि में वधि सेंसिटिव इशू कहिड़ो आहे? कारोकारी वारो आहे। अंग्रेज़ सरकार चयो त जेकॾहिं कारोकारी जो जेकॾहिं केस थियो त मां उन ॻोठ वारनि खे ज़िम्मेवार कंदुमि। पोइ केस घटिजी विया 50%, पोइ वञी करे ख़ुदकुशियूं ॾेखारियूं। चयो ख़ुदकुशी जेकॾहिं थी जंहिं ॻोठ में, त सॼे ॻोठ वारनि खे मां कारे पाणी, कराची में हिकिड़ी हूंदी एरिया जंहिंखे कारो पाणी ओॾांहुं मोकिलींदा, त उहो सेंसिटिव इशू जेको आहे उहो बि सिंध में ख़तमु थी वियो अंग्रेज़ सरकार जे दौर में।
हिते मां सम्झां थो त तव्हां मां इहो यकीन सां चवां थो त हिते सख़्ती थिए ऐं सख़्ती सां कानून ते अमल थिए, एडमिनिस्ट्रेशन मज़बूत हुजे, जेकॾहिं सही तरीक़े सां कमु करे, जुडिशरी कमु करे। हिते मां सऊदी अरब ऐं दुबई खां बि वधीक माण्हू जेके आहिनि, ठीकु आहे उहे क्राइम करनि था, उहे मजबूरी खां करनि था या जेको आहे शौक़ खां करनि था, जीअं बि करनि था, पर मां सम्झां थो त जेकॾहिं हिते सख़्ती थिए त हितां जा माण्हू हिते सिंध जा बिल्कुलु जेको आहे पोइ ॾोह न कंदा ऐं उन सज़ा जज़ा हूंदी त बिल्कुलु अमन अमान बहितरु थींदो। अच्छा, हैदराबाद में ऐं कराची में अगरि ॻाल्हि कजे त पाणी जो मसइलो केतिरनि ॾींहंनि खां हैदराबाद में वासा जेको आहे सो बिजली कटे छॾी आहे, जेका बहाल न थी आहे। 25 लख आबादी हैदराबाद में मुतासिर थी आहे। मुसलसल अख़बारनि में रिपोर्ट बि थींदो रहे थो। ऐं अहिड़ो ई मसइलो कराची में बि आहे वाटर बोर्ड जे हवाले सां, त कराची में पाणी जी फ़राहमी केतिरनि ॾींहंनि खां कुझु इलाइक़नि में अचे ई न पई ऐं कुझु इलाइक़नि में बिल्कुलु घटि आहे। इहो मसइलो छा इंतिज़ामिया खे गवर्नमेंट खे नज़र नथो अचे? बिल्कुलु नज़र अचे थो, इन ते एक्शन बि थियो आहे ऐं मां राति बि कंहिं टीवी चैनल ते हुयुमि, उन ते उनजो जेको हिननि जो तर्जमान हर जाइ ते अची करे उन्हनि जी ॻाल्हि करे थो, त असां उनखे इहा ॻाल्हि कईसीं त असां पॉलिटिकल रिप्रेज़ेंटेटिव आहियूं, असां पाण अची ॻाल्हायूं था, तव्हांखे पघार मिले थी, सुठो ॻाल्हायो था, अची करे छड़ो सिर्फ़ु हेॾो जी होॾे ॻाल्हियूं कयो था। तव्हां का बि जेको आहे जेकी का ॻाल्हि पाण उहो कमिटमेंट करे थो, वरी पोइ चए थो त भाउ हे त असांजो तर्जमान हो, MD इन ॻाल्हि खे नथो मञे, असांजी बोर्ड आहे। मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां तव्हांखे त KEC माण्हुनि खे इहा ख़बर आहे त घणनि खे न बि आहे, KEC सॼी जेकी आहे उन्हनि जी न आहे, उन्हनि में कुझु शेयर आहिनि उन्हनि जो, पर उहे उन जो नाजाइज़ फ़ाइदो वठनि था। ऐं जहिड़ी तरीक़े सां उन्हनि इहो पाणी बंदि कयो आहे, उन में बिजली बंदि कई आहे, त उहो उन्हनि खे न करणु खपे। ऐं असां राति बि भोगे त अवाम थो न, केतिरनि ॾींहंनि खां भोगे रहियो आहे, उहो अवाम भोगे रहियो आहे ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ु जेको आहे पंहिंजो असां इहा ॻाल्हि कई आहे। ऐं हाणे मां तव्हांखे ताज़ो ॿुधायां त कोर्ट बि उन्हनि जे ख़िलाफ़ु डिसीशन ॾिनो आहे त तव्हां पाणी बंदि न कयो, पोइ बिजली बंदि न कयो, बिजली हलायो। उहो हिकिड़ो सिस्टम आहे, जेकॾहिं तव्हां 24 कलाक पाणी हलंदो त उहो धाबे जी परे आहे तमामु हितां, ऐं 24 कलाकनि में जेकॾहिं 2-3 कलाक जेकॾहिं पाणी वियो त विच में पाणी बहंदो, माना हिते कराची ताईं न पहुचंदो। उन जे लाइ तमामु माना ज़रूरी आहे त उते का बि लोड शेडिंग न थिए। हिकिड़ी मजबूरी को वॾो ट्रिप थी वञे त उहा ॿी ॻाल्हि आहे, बाक़ी अदरवाइज़ उन्हनि खे करणी न आहे। ऐं उनजो चीफ मिनिस्टर साहिबु नोटिस वरितो आहे, प्राइम मिनिस्टर बि नोटिस वरितो आहे, ऐं हाणे उहो तक़रीबन मामिलो अलाह जी महिरबानी सां हल थी वियो आहे। अच्छा, प्रोग्राम जो वक़्तु बि ख़तमु थियण वारो आहे। आख़िरी हिकिड़ो जेन्युइन मसइलो जेको हिन वक़्तु मुल्क में आहे, महांगाई जो। हर शइ महांगी थी वई आहे, पेट्रोल, CNG, गैस, आम वाइपे जूं जेके शयूं आहिनि। गुज़िरियल केतिरनि महीननि खां सिंध में भाॼियुनि जा अघ पिणु चोट चढ़ियल आहिनि। आम वाइपे जूं शयूं माण्हुनि जी ख़रीद खां ॿाहिरि थींदियूं पई वञनि। इन जा कहिड़ा सबब आहिनि? छा सिंध हुकूमत जे अॻियां इहो मसइलो उन्हनि जी नज़र मां न गुज़रियो आहे? मां हिकिड़ी तव्हां गुज़ारिश कयां, इहो जॾहिं असांजी वफ़ाक़ में हुकूमत हुई पाकिस्तान पीपल्स पार्टी जी, त इहा उन टाइम ते बि जेको सिस्टम हलियो उन ते वॾी क्रिटिसाइज़ थींदी असां ते। जेको बि तव्हां इहे ॻाल्हियूं ॿुधायूं, पेट्रोल, CNG, गैस, सभु मर्कज़ सां पर्टेन करे थो। ऐं इहो को सुबुह चए त मां पंहिंजी उन ते इहो असां ज़रूरु करे सघूं था, प्राइज़ कंट्रोल जेकी प्राइज़ आहे उते असांजा पंहिंजा ऑफिसर वञी करे उहे करनि। अदरवाइज़ जेकी महांगाई जी जेकी हेठि मथां आहे उहा का बि सूबाई हुकूमत नथी करे सघे। प्राइस कंट्रोल ऑफिसर बि त नथा वञनि न, जेकॾहिं उहे वञनि उते छापा हणनि त मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, हक़ीक़त इहा आहे, मां तव्हांखे ॿुधायां त हर को एक्सपेक्ट करे पियो। तव्हां सां मां सियासतदान बि आहियां, पर जहिड़े नमूने सां अची टीवी ते जेके चवनि पिया हिननि जा मिनिस्टर, जेके हाणे मिनिस्टर आहिनि, जेकी हिननि जी जेकी नून लीग जी क़यादत हुई, असां हिते अमन अमान करे छॾींदासीं, असां हिते महांगाई ख़तमु करे छॾींदासीं, ऐं जेको कशकोल आहे उहो टोड़े छॾींदासीं, अलाए छा छा। ऐं हक़ीक़त इहा आहे त जेके अची करे अहिड़ियूं ॻाल्हियूं करनि पिया, असां ॿुधूं पिया त असां ई चऊं पिया जेकर हिननि खे मौक़ो मिले ऐं ॾाढो भलो थींदो, मुल्क जे लाइ भलो थींदो, असांजे लाइ भलो थींदो, असांजी नसलुनि जे लाइ भलो थींदो, असांजे सूबे जे लाइ भलो थींदो। पर मां अफ़सोस सां इहो चवां थो, उनजो उबतड़ थिए थो। जेको 5 सालनि में पीपल्स पार्टी जे दौर में महांगाई न थी, हिननि जे 5 महीननि में एतिरी थी वई आहे। इहो उहो कंट्रोल करनि, उन्हनि खे ॾिसनि, ऐं वाक़ई जेकॾहिं इहा सूरत हाल थी त माण्हू जी जेको आहे पोइ मां सम्झां थो हिकिड़ो ड्रगड़ मानी जो जेको आहे न उहो बि न खाई सघंदा माण्हू। वॾी महिरबानी अवां जी, मां प्रोग्राम में आया। नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि प्रोग्राम जे वक़्त ते ख़तमु थो थिए। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजी मेज़बान सबिन मेमण खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।